हाजीपुर वैशाली। तोहर ओठ लाले लाल छौरी करा भी कमाल। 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 तनी हमारा से नजर मिलावे गे सुन छौरी सबर की, सुन छौरी पतर की, तनी डीजे पर कमर हिलावे गे। सुन छौरी पतर की, तनी डीजे पर कमर हिलावे गे। तोहर ओठ लाले लाल छौरी कर भी कमाल। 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 तनी हमारा से नजर मिलावे गे हे छौरी सबर की, हे छौरी पतर की, तनी डीजे पर कमर हिलावे गे। सुन छौरी सबर की, तनी डीजे पर कमर हिलावे गे। हे महल पतर की, तनी डीजे पर कमर हिलावे गे। मिक्स बाय रिया रिकॉर्डिंग स्टूडियो फतेहगंज। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। तोरा चाहे छियौ हम दिल से गे जान, काहे करे छी हमरा गे तू परेशान। तोरा चाहे छियौ हम दिल से गे जान, काहे करे छी हमरा गे तू परेशान। सुन डीजे बजेबो भर रात नचबो, तनी फाटल दिलवा सियावे गे। सुन छौरी सबर की, सुन छौरी पतर की, तनी डीजे पर कमर हिलावे गे। सुन छौरी सबर की, तनी डीजे पर कमर हिलावे गे। हे गे महल पतर की, तनी डीजे पर कमर हिलावे गे। मिक्स बाय रिया रिकॉर्डिंग स्टूडियो फतेहगंज। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। रेटर गौतम के मानिल सुन गे बात है गे गुरुदेव दीवाना नाच तो भर रात। रेटर गौतम के मानिल सुन गे बात है गे गुरुदेव दीवाना नाच तो भर रात। कहो मिठू आरी देश गाना बाजा तो फरेश राना जीता बस नजर मिलावे गे। हे गे छौरी सबर की, हे छौरी पतर की, तनी डीजे पर कमर हिलावे गे। सुन छौरी सबर की, तनी डीजे पर कमर हिलावे गे। हे महल पतर की, तनी डीजे पर